आज आपण याडी स्वर्गवासी वेगी, 14वी दन छ। वा, वा। अन्नदान वेगो। हा, वेगो। गामे गामेर भाविक भक्त, मासी, फुफा, मामा, काका, दादा से गणगोत, नानक्या मोठे, पंच पुढारी, सरपंच, कारभारी से जमा वेगे आणि ज्ञानेरो दान, अन्नदान वेगो। हा। पण साधू काई केगे? काई? अब वैर मानेती बडाईर भक्ती छेनी, बडाईर भजन छेनी। छेनी, छेनी। पण काय कच, मागै तरती, पुढी तरती, तरती हा भरोसा, वा, वा। तोच दारकीचा ठसा। हा, हा। साधू हनू केगे। विश्वास, भरोसा आणि खात्री। तो आज आपणी याडीने जागा स्वर्गेर माई आज म्हणू। वा, वा, वा। करताणी से दुखेर माई राठोड परिवारेम दुख छ। याडी चलेगी, तीन बेटा, दी बेटी छ। वा। तो जमाताणीन से पिलपिलाना नानक्या मोठे नाती पोतेना काय करेर होतरा प्रयत्न करगे। तो आछे प्रकारेती हमार शंकर महाराज, आपणो बापू उत्तम महाराज। उत्तम महाराज। कारला। म सांभळरो छूं, आचो विषय चालू छ। तरण जाय, तरण। जाहीर। माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे मारे। बाबा। ए माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे। माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे मारे। ए माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे। याडी बापेरी तो छोरी लाडेरी। वा, वा। समुंदरो पाणी मगारी। वा, वा। आंगोळी करे ना बेटी रे। बापू रे आंगणे मारे। ए माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे। हा, हमारो पांडु महाराज पानशेडीकर, ओरो हमारो भजन हेतो, ये चोळी तांडन घेते, 4-5 वर्षेट, सहज आली न सवाशीन झाली, मग सहज आवगो तो पामणो। आपण पामण छा, एक दन, दी दन रेणो, तिसरे दन जाणो, आणि चौथे दन रेगो तो लाज छेनी जको रेणो। हा। के मेले से नी? हा। ये सारू ओर तर्फेती 41 रुपया बहुमान छ, एके हाते दिनो परमेश्वर, अनेके हाते दिये, चालू कार्यान सुरुवात। एरे सारू माते प बेडो पाडी रे। ए बापू रे आंगणे मारे। ए माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे। 21 स्वर्गेरी चोळी बनालो। वा, वा। लक्ष ताराबाई भरी बांगेना। वा, वा। चांद सूर्यारो आरसा देखेला रे। हे बापू रे आंगणे मारे। हा। ए माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे। ए 21 स्वर्गेरी चोळी बनालो। बोल भाई बोल। 9 लक्ष तारा तो भरी बांगेना। हा। परमा ज्योतिर कुकू कपाळा रे। ए बापू रे आंगणे मारे। ए माते प बेडो पाडी रे बापू रे आंगणे। आकाशेन। वा, वा। आकाशेन वजन करन बेटी घसेन। वा, वा, वा। चंद सुरव्यारो आरसा देखेन रे। बाबू, बाबू रे आंगणे महाराज। माते बाबेरो पाडी रे बाबू, बाबू रे आंगणे। पहाड पर्वत फाटा बाईन बेसेन। हावे। कुणस फाटा? कुणस? अब तो महाराज लोक छो नी। हावे नी। पण मरे काढू नी। हा। हेटेरो ताळवा नी उपरेरो होट। हा। पहाड पर्वत भाटाच। वा। बाई कुणस? बाई कुणस? सरस्वती। हा। बुंद बुंद पाणी सतरावीरो पडच। हा। हांगोळी रात दन करच रे। करच, सात समुद्र पाझरा उरपाटे चालूच। उरपाटे चालू। आई बाईच याडी बापेर बेटी लाडेर सु। हा। ब्रह्मज्योतिर कुकू कपाळेन, 21 स्वर्गेर सुंदर चोळी ढिलेन। हा। 9 लक्ष तारा भरमेली भांगेन, 9 लक्ष म्हणजे। मंतुनी नवनेता ऐसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मनग। वा। ई के सारू कोनी। हावे। जप करे सारू स नाम। हा। नाम लिदे बीज मंत्र सद्गुरु किदे तो। वा। एकांतेर माई नाम जपणू लागच। हाव। ओन कच मंथन। मंथन। नवनिधा भक्ती कच नी बापू केला बाबल भजनेर माई। हाव। शंकर महाराज नवनिधा भक्ती छ। हा। शृंगार कर सकच। करच। आणि भूषण करच। कसे सारू? कसे वास? एन संत केगे। हा। ऊस नाही रे डोंगा डोंगा, रस आहे डोंगा, काय भुललास मानवा वरल्या रंगा। वा, वा। ऊसेर शृंगार खूप करायचा आपण के सारू। ऊस आहे डोंगा, कोणी पण रस नाही डोंगा। हा, तो रस उंडो छेनी, रस ऊपर छ, साटा वळो सोळो ही। हा, पण रस वळो सोळो छे। रस वळो सोळो छेनी बाबा। छेनी, छेनी। एरी सारो, हा, ई मनक्या, जन्म एक बार मळोच, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा वारा। हा। कच 84 योनी कच। हा बाय। कच बाप। 84 योनी आतच, कतच। तमार हमार कन शेर कन छ। हा। अभ्यास करो। करो, कळच जेर जेन। तमारे कन छ याडीर पेटे वलटो टेके जना याडी पगेर हिसाब छेनी, अंदाजो छेनी। छेनी, छेनी। 9 महिना 9 दन मजी 281 दन याडी कन हेते। हा। अन बापे कन 2 महिना 21 दन। 2 महिना। हर मनक्यारो 12 महिनारो जन्म मेना। कधी कधी महाराज 9 महिनारोच केदस। हा, 9 महिना। पकडो जु वाते। हा, महाराज घणो पक्को छ, वाते पकडे। म्हणजे मेन वसो। अन हर मनक्यारो 12 महिनारो जन्म छ। हा। कधी कधी काय कच, नऊ नाडीरो दूध पराई। नऊ नाडी। नऊ नाडीरो कोनी, 18 नाडीरो पराईच याडी आपल्याला। देख, देख। हा, हायूच भजन। 18 नाडीरो दूध पराई, 18 म्हणजे? हा। 18 पद्म वानर सेना हेते काय? हाव। राम लक्ष्मण वनवासेन गेलेला? हा। कोनी हेते? हा। ध्यानेम रेदो, फक्त नऊच लोक र, नऊ। हाव। नऊ दोनी? 18। 18। पद्म म्हणजे पगे। पगे। पगे म्हणजे सात पाताळ। हाव। कोनी काय? आन ई मायरो ताल इसनोर मेड सात। हाव। निभी कमळेर माई। हा। कस्तुरीर गाठ बंदीच रे। बंदीच, बंदीच। कोण लागच महाराज? पडान नामेती। हा। फार सुगंध छ। हावे। वास लेवाळो चावच, साधू वसो चावच। हा। बोले तसे चाले, त्याचे वंदावे पावले। बोलच एकन चालच ऊ मन जमेनी। वर मुंडो न देखणो कच महाराज। मुंडो न देखणो, मधलं बाडी बोलून भाई मांदाय। हा। एसआयन चमकोनी, कलेक्टरेन चमकोनी, तहसीलदारेन चमकोनी। आपण बोला जो चालाचा, कसेन चमकेरो? काय गरज आपण? हावे। मारकन खंजेरीच। हा। कती लेचा आणि कधी एक बाट खायच केदू। हा। बळद सोडून काय तुम्हाला आशीर्वाद देते शेरे मायबाप, मारी याडी भेने काकी। वा। बेटी बाळी मारी पोती से जन्म देवाळी, नारी नारी क्या कहते हैं, नारी नारी एक रतन की खान। जिस नारी से पैदा हुए प्रहलाद वीर हनुमान, असे से पैदा किदे तो याडी, ये जन्म देवाळी याडी चलेगी। हा। रत्नेर खान हेती याडी बाप। हा। नामे सारू टाळो खायच छेनी आपणेन। हा। नाम लेर तो, हा, हाक मारे भगवान तो कळकळ येती। तो भगवान आवच, आवच, आवच। पण बलावाळो चावच रे वसो। हा। कोनी काय? हा भाई। बोलावाळो चावच। चावच, चावच। हा, वरी देखणे दिसोय सुंदर फार, सोनारी मंत्र फुकिला कानी, हा, तो सरळ निघून गेला, जन्म मरण चुकेना ज्याला, गुरु कशाला केला? वा। साधू हनु केरेचे रे सर्व आपणेन। हा। नाम घेता कोणी वाया गेले असे ऐकेले का? हा, हा। कोई वाया गेस काय? कोनी गे। सांभळेच काय? हा, हा। आणि गे जो होटो आहेस काय? आहे कोनी। आहे वाळ छेनी बाबा। हा, वय। आपण एक बार मळगो मळगो रे। हा। करन भारी वेळ, भारी वेलाती जन्म दिनी याडी। हा, वय। भारी हे वेलाती जन्म दिनी वो याडीनच मला। हा, वय। दी चार वैरागे भक्तीच अब जरा म्हणजे साथ देरो कोनी गळो झेर सारू। हा। अब काय प्रमाण देणो, प्रमाण देशिवाय भजन करू। हा। आणि शब्देर अर्थ करेशिवाय भजन करू नी। वा। पण वेळ थोडी दिनेच। हा, वा। तेरे सारू चालो शॉर्टकट, शॉर्टकट तुझी रे। हा, बोल। कोणीतरी बोले सारू आपणेन काय करेर छ? हा। मुंडो देख देख सणगार किदी मारी बाई, जीवेरी शोभा उतर जाय। जीवेरी शोभा। आरसा देख देख सणगार किदी मारी, हैं? बाई आए। जीवेरी शोभा उतर जाय। आरसा देख देख सणगार किदी मारी बाई, जीवेरी शोभा उतर जाय। किदी मारी बाई, जीवेरी शोभा उतर जाय। भजन काय कच? हा। जीवेरी शोभा किदी मारी बाई। आरसा देख देख सणगार किदी मारी बाई। आरसा देख देख सणगार किदी मारी बाई। बाईन कतरा सणगार रच? कतरा, बा, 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 सणगार घणो रच महाराज। भजन करो छो ने, हर देशेन जाओ छो। हा, जावाचा नी महाराज। हर बाईन कतरा सणगार रच पूछरो छो म। हा, सणगार। 16 सणगार। 16। तो बाईर माटी जर चलेगो काय? हा, तो उतर जावच महाराज। कोनी काय? हा वय। तो बाईर हातेर टिको, फिको, मंगळसूत्र, चटकी, जोडवा। ये दिचार एक दिकारच महाराज। कोनी? हा। कती वायाम जाय। कुकू। कती कुकू, मंगळसूत्र शे छन रे। चटकी, ये चार पाच दिकारेच। चटकी, 16। हा, आणि पच देखनी, 16 सणगार म्हणजे वायान जाय देनी, वायान जाय देनी। कधी गिदलेन मान छेनी बाईन। महाराज, म तो आप चालतू चालतू देखरो छू, बाईर माटी मरगो तो। बाईन, हर बाईन 16 सणगार। सारू साधू केगे, 16 सांदे 72 कोटी काया रचली, नऊ खंड धरती करुनी आत मूर्ती बसवली। 16 सांदा, 16 कामगार, आणि ओम आणि सोम दी घाल दो माई कतरा हेगे? 16 दी? 18। 18। तो 18 अक्षरी नाम छ बाबा, एरे सारू नाम गुहे छ, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोनी, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी। कोनी काई? तो 18 अक्षरी नाम छ, तो वो नामेती आपण तर जावाचा। तर जावाचा। वो नामेमा जीवेर बापेर नाम छ। एवढी आकारेर माई जीवेर बापेर नाम काई छ? काई छ? ओम आणि सोम। हाव। पण एक निमतेती आयेचा आकारेर माई आपण जीवडा, येर याडी बाप एवढी छेनी, ओर रंग छेनी, रूप छेनी, ओन हात छेनी, पग छेनी, मुंडो छेनी, ओर गणगोत छेनी, ओन घरदार छेनी बाबा। वा। ये आत्मा रो। हा भाई। शेरच रे। हा। किडी मुंगीरो माछरो नी रेतो, पण आत्मा छ। छ। जीवत छ। पण शेन गळ्याळो माळे एक छ। ये सारू, ये जीवेर शोभा उतर जावच। करताणीन, कतरा नटाचा आपण, कतरा शृंगार कराचा। हावय। पण ये जीवन नटन कोनी, जे आपणेन मेन वात छ, जे आपणेन करेर छ, हा। ऊच करणू लागे, करताणी जाणू लागे, 5 रुपया उसना लायचा। कुणस? कुणस? आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी, अग्नि। हा, ये 5 रुपया उसना ला, पाच तेर घर बंधायचा। हावय। ई 3.5 हातेरो मंदिर छ। वा। ये म नायक छ, कारभारी छ। हसाबी नसाबी शेत छ रे मा, 3.5 हातेरो तांडो छ। हा, तांडो छ। हा। येरे सारू ये तांडेन हुशारी तिर काढू लागी। हुशारी तिर कोणाच। हावय। येरे सारू नायक घणो, नायक छे मन, नायक म्हणजे मनू नायक। मनू। कारभारी संकल्प विकल्प दी कारभारी। हावय। येर माई घणे लोक छे। घणे। येरे सारू। हा। मुख देख देख सणगार किदी मारी बाई। हे जीवेरी शोभा बनाए। मुख देख देख सणगार किदी मारी बाई आए। हे जीवेरी शोभा उतर जाए। ये धन्य धन्य केणु ओजी माता पितान। बोल, बोल। 9 महिना 9 दन वेते पेटेमा। वा, वा। ओम सोम भजन बोले मारी बाई। ये जीवेरी शोभा उतर जाए। मारी बाई आए। हे जीवेरी शोभा उतर जाए। ये घणे वेळा दिदो जन्मार देलो। वा, वा। 84 योनी तो याडी भोगन। वा, वा। काचे धागारो सूत बनाई मारी बाई, ये जीवेरी शोभा उतर जाए। किदी मारी बाई आए, मेरी शोभा उतर जाए। हो, हो, असे अनेक अनेक प्रमाण छ। हाव। साधू संते गवाही देगे छ। देगे। हे सारू हाकोनी सांगे तुका। हा। नाव घेता राहू नका, नाव घेता राहू नका। अरे सारू एक भजन लुचू नानक्या सो। ल। आणि स्टॉप। कार्यक्रम रजा लुचू का। हा। थोडो साथ देरो कोनी। हा। शुक्रवारी कार्यक्रम किती कायम बडाई कर्या। वा, वा, आणि वा। एक एक भारी केत म्हणून दाढी तारीख आवच, मग घरीर बाटी खावनी, हमार तांडी बळ समाळच, मग दाढी भागवत वाचो, मग ज्ञानेश्वरी वाचो, मात्र ज्ञानेचो, भारी पण सपडा आत महाराज वसे आहे कोणती वसे के कधी कधी सपडा अच्छे नाही। अच्छे, अच्छे। ओ औंढा नागनाथेरो। हा, ओवडीर कच। महाराज भळगतो मन मातपुरीन पर। आपण संत्यान दिटेचो काय तम? तो बापू मारो नंबर लगाडे, मुकादम शेवळकी रोडे आवच नी। हा, वळकी। चंद्रपुर महाराज आजकाल टाइम दो। दो, दो। दिने बाद तीन महाराज टका पार चाडे। हा। एक बाबळ गामेरो रे बेरा। औंढा नागनाथेरो सुभाष महाराज। कत? वो मातपुरीन, गंगा खेडेकन। बाबळ गाम। बाबळ गामेरो महाराज रे, विचार महाराज रे, मग तो टका पार चाड रे वो, पण मार लगाडे लंबर मुको बा। हा। मार लंबर लगाडे बा, तम सागर छो, आचे छो, ज्ञानीवंत छो, भागवत वाचाळ, ज्ञानेश्वरी, तुमने ना हरी जी सर्व काही मुखपाठ छ, पाणी पियो जो पिरे छो, पण बडाई मत करो। का? वा, वा। म्हणून भागवत मालम छ, म्हणून तारीख एक दाडे घर रुनी मार तांडी बळद चलाव, तुमने कोई पूछे काई बा? नी। कोई पूछे का, बडाई कसेन करो बा? न करणो। तो बडाई कोनी करणो बाबा, एरे सारू तो अभिमान कोनी करणो, आचे विचार रेणो, हा। आणि चित्त समाधान रेणो, दया क्षमा शांती ते देवाची वस्ती। राईट। हा, ये देवेर वस्ती साथ भगवान माई बेटो छ, तो कुण काय ले जाळो छ? देह काळाचे धन कुबेराचे, इथं काय आहे मनुष्याचे? आपणो काय छे धन कुबेरेरो म्हणजे कुणसो? कुणसो? के जाऊन तुमने न नाती पोत बाल बच्चा जे छ, हाय कुबेरेरो धन छ, ई देह काळेर काकडी छ। हा, एक दिन काळ खावाळो छे ना, टप्पन बेटो छे ना। वा। गणमत छे नी? हा, वा। पण एरो आपण सावधान समय करते बराबर रामदास स्वामी धासगो। धासगो। वन कळगी वा। वन कळीन आपण काय को माय गुता गुतान पडे वेरेचा। मायार माय गुतान पडे, माया कना हमारो भुंजाव, कना भुंजाव, भुंजान बेटे। फासा लेकर बैठी बाट, वा। निभिस्तान में फासा पडे। हा, साधू गए काठ। कोनी काय? हा। तो असे विचार करताने ना आचे विचार आपणेन मांडेर छ। हा। अरे आचे प्रकार परब्रह्मई भोजन आणणं छ। हा। आपणेन और ऊपर जीवन छ बाबा। वा। अरे सारो आपणेन। हा। अरे सतो काहीतरी ऊर्जा असणार। हा, उरून जायर छ। एक भजन बोलू छु। बोलो। आणि कार्यक्रम रजा लू छु बाबा। हा बाई। अब असे बोलू छावर मानू छु म। धन्य, सामळू छु म, मने दायनी, तीन तीन दाड जाग मेलेचा, पण सामळ। आचेच बिचारे। हाव। धन्यवाद। बेटी मारी याडी बाप गामेवाळ सगा सोयरा, धन्यवाद। असे पब्लिक किती किती बेसेनी। बेसेनी। तो से नानक्या मोठ एखादी बापणी उच करताणी टक लगाडन सांभळचा हर शब्द महाराजेरू भजन आणि कळकळीती बेटेच बिचारे। धन्यवाद। म आनंद मानू छु एरे सारू। हा। काय कसं? पाणी पडो शियाळे मा, नदी नाला हेव उंधाळे मारा। वा वा। पाणी पडो शियाळे। पाणी पडो शियाळे मा, नदी नाला हेव उंधाळे मारे। हे पाणी पडो शियाळे मा, नदी नाला हेव उंधाळे। पाणी पडो शियाळे मा, नदी नाला हेव उन्हाळे। रे माता पितान। वा। चित्त लगाडे वोई नामेना। वा वा। उर पाटे पाजरा गंगा हो रे नदी नाला हेव उन्हाळे। पाणी पडो शियाळे मा, नदी नाला हेव उन्हाळे। याडे चित्त लगाडी ध्यानेना। वा वा। समुद्र उरपाटे वेना। बोल, बोल, बोल। मूत्रस्थान कंठे भोजे कहे। नदी नाला हेव उन्हाळे। पाणी पडो शियाळे मा, नदी नाला हेव उन्हाळे। ओहो, पाणी शियाळेम पडो कच। शियाळेम पाणी पडो। अन उन्हाळेम नदी नाला हेवरे कच। देख। सात समुद्र पाजा रुपाटेच चालू छ। नेत्रस्थान समुद्र, कंठीस्थान समुद्र, मूत्रस्थान समुद्र, गुदरस्थान समुद्र, असे काही सात समुद्र पाजा उरपाटे चालू छ। चालू छ। वो आटेवाळ छेनी। हा, हा, आटे नी। सुकावाळ छेनी। हा, वय। सतत। पछी ए समुद्रेर माई। हा। पाण्यातला मासा झोबगेतो कैसा जावे तिच्या वंसा तेव्हा कळे कच नी। हा। पछ कत पाणी, कुणसे पाणी माछळी, के सारू कोनी? हा। माछळी कुणस? कुणस माछळी? कुणसे नदीर माई नींद लछ। माछळी कुणस? पेरच। ध्यान दे बाबा, मन कळो जो कुछ हो। मिनी नामेर माछळी छ। हा। ये समुद्रेम छ र। वो आतच निंदेरी छ, आतच पेरच न आतच खावच। हावय। येर माई अग्नि अंगार पेटी तिरे कोकच। देख। घणी वाते छ, हाव। अंगार पेटी तिरे कोकच। भाटान शिलागो काई वडो कच। भाटान। हाव ने? भाटान शिलागो काई वडो। हा, काई वडो। हा, भाटान शिलागच कच। हाव। कमाल छ। हाव। कोनी काई एरे सारू सतत उन्हाळेर माई। चालेल महाराज। नदी नाला हेवच। पाणी पडो शियाळेम, नदी नाला हे उन्हाळेम। पाणी पडो शियाळेम, नदी नाला हेव उन्हाळेम। तिन्ही चालेम। वा, वा। कंठी सार ओजी रे नदीला। बोल, बोल, बोल। तिरवणी रे गंगा बोळे। नदी नाला हेव उन्हाळेम। पाणी पडो शियाळेम। नदी नाला हेव उन्हाळेम। तीन साधुर मेळो जमन। वा, वा। ब्रह्मा विष्णु रचना रचना। बोल, बोल। चले जाए रो मीठो बोले। नदी नाला हेव उन्हाळेम। पाणी पडो शियाळेम। नदी नाला हेव उन्हाळेम। एरे सारू असे साधू संत केगे बाबा, अन आपणेन ऊच काम करेर छ। हा, टाइम वेगो एरे सारू। अब भक्कम छ, पण काई गरज छेनी। धन्यवाद छ। दिने उतरा टाइम, म सतीरो अभिमान रेदो। हा? हा, सतीरो अभिमान रेणो मनक्यान। कोनी काई? मेहनत करो। आपण गोरमाटी समाज खूप कष्टी छ, खूप मेहनती छ, खूप कमाव छ, पण मन दीज वातेर रीस छ जी। कशेर महाराज? दीज वाते। एक तो आपणे गोरमाटी दारू पाडन वेचणो कोनी। दुसर? भागेनी महाराज। मग का करो छु? हिरोनी सरकी बोडी छ रे, कती कती। हावे। पछ हम सेवालालेर गोरमाटी। का वेचेरो? भीक मांगन खाव चाल जाय, पण दारू पाडो मत, वेचो मत। हा। मन एकच वातेर एक अभिमान, अन एक तो तमार सरीक जवान, दारू मत पियो माय बाप। हमार सरीक पिलेन मर जाय तो चाल जाय। मारो छोरा जवान है तो प्रकार मरगो। कैक लोकून माळे घालून शिष्यच मार बडाई करूनी। मार महादेवनी जटा र। केती महाराज? गंगालने के लोक मार मुळे पर डाळी जटा कडा नाके, आवडी डाळी र जटा र, अतरा अतरा लटा र, काई बडाई करू। दारू पीतो तो दारू मावशे लेलदो। वलटो करगो रे। जू मार याडी बाप ये दी वातेर रीस छ मन आपणे समाजेर बारेर माई। जवान तम 30 वर्ष ती वर पोर्या दारू मत पियो। वा। अरे लोकूर छोरीन वेला मत घालो, हमार सामू छोरी देरे कोनी छ, 50-50 छ्यावर कुवारे पडेत घरा, पिसा छोरीवाळा मांगरे होट। मन तो लकडी आयेनी बापू। मन तो काई लकडी आयेनी। म 12 खडीच लक मेलो छु। इमानदारी बा। 12 खडीच लकोच घर। अरे वाचो नी छाबरो। तेरे सारू, हा, हा। मना कळकळीती विनवणी छ बाबा। वा। आत्मा बळच। हा, बळच महाराज। हेलो, हेलो, महाराज। माटी मरगो तो बाईरो बाणो उतर जावच। हा। बाई मरगी तो माटीरो बाणो काई उतरच कच? अब काय गो, मना आंगेर वात कळेनी बा। ई तो प्रश्न जमेनी महाराज। ई से प्रश्न जम जावच। गुरुजी, ईज प्रश्न।